ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಬುಧವಾರದ ದಿನ ಸಂಕಷ್ಟನಾಶಕ ಗಣಪತಿ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಡುಂಡಿರಾಜರು ಬರೆದಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ದಂತಿವಕ್ತ್ರ ಗಣೇಶ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರ ಹಲವಾರು ಹೆಸರುಗಳಿವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಇರುವ ಸಂಕಷ್ಟಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋಗ್ತವೆ. ಇಷ್ಟೇ ಅಲ್ಲದೆ ಸಂಕಷ್ಟಗಳು ಬರುವ ಮೊದಲೇ ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ. ಚಿಂತಿತ ಫಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಗ್ರಹಬಾಧೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ. ಅಮೃತದ ರೀತಿ ಜೀವನ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಶತ್ರು ನಾಶವಾಗುತ್ತದೆ. ಜ್ಞಾನ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಹಾಗೂ ಸುಖ ಶಾಂತಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲು ತುಂಬಾ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೇ ಇರುವ ವಿಷಯವೊಂದನ್ನು ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ಗಣೇಶ ದೇವರು 4 ಯುಗದಲ್ಲಿ 4 ಅವತಾರಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಗಣೇಶ ದೇವರ ಸತ್ಯಯುಗದ ಅವತಾರದ ಹೆಸರು ವಿನಾಯಕ. ಈ ಅವತಾರದಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರಿಗೆ 10 ಕೈಗಳಿವೆ. ಗಣೇಶ ದೇವರ ತ್ರೇತಾಯುಗದ ಅವತಾರದ ಹೆಸರು ಮಯೂರೇಶ್ವರ. ಈ ಅವತಾರದಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರಿಗೆ 6 ಕೈಗಳಿವೆ. ಗಣೇಶ ದೇವರ ದ್ವಾಪರ ಯುಗದ ಅವತಾರದ ಹೆಸರು ಗಜಾನನ. ಈ ಅವತಾರದಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರಿಗೆ 4 ಕೈಗಳಿವೆ ಹಾಗೂ ಗಣೇಶ ದೇವರ ಕಲಿಯುಗದ ಅವತಾರದ ಹೆಸರು ಧೂಮ್ರಕೇತು. ಈ ಅವತಾರದಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರಿಗೆ 2 ಕೈಗಳಿವೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಈಗ ಯಾವ ಮಾಸ ನಡೆಯುತ್ತಿದೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ ಪುಷ್ಯ ಮಾಸ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ನೇತ್ರಾ ಮಡಿವಾಳ್. ನೇತ್ರಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ದಂತಿ ಎನ್ನುವ ಶಬ್ದ ಬಂದಿದೆ. ದಂತಿ ಎಂದರೇನು? ಎ ಕುದುರೆ, ಬಿ ಸಿಂಹ, ಸಿ ಹುಲಿ, ಡಿ ಆನೆ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ದಂತಿವಕ್ತ್ರ ಗಣೇಶ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ದಂತಿವಕ್ತ್ರ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತಾವಲಿ ಶೋಭಿತಂ ತಂ ನಮೋ ಜ್ಞಾನರೂಪಂ ಗಣೇಶಂ ನಮಸ್ತೆ. ಉಮಾಂಗೋದ್ಭವಂ ದಂತಿವಕ್ತ್ರಂ ಗಣೇಶಂ ಭುಜಾಕಂಕಣೈಃ ಶೋಭಿನಂ ಧೂಮ್ರಕೇತುಂ ಗಲೆ ಹಾರ ಮುಕ್ತ
ज्ञानमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं
गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं
ज्ञानमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं
गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं
गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं
गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गले हारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं
गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते। उमाङ्गोद्भवं दन्तिवक्त्रं गणेशं भुजाकङ्कणैः शोभिनं धूम्रकेतुं गलेहारमुक्तावलीशोभितं तं नमो ज्ञानरूपं गणेशं नमस्ते।